स्वाद तो गजब का हे का। मैं कहा तो देखना। स्वाद तो गजब। स्वाद तो गजब का हे। स्वाद तो गजब। मुड़ी ल अइसे वो अइसे। स्वाद तो गजब। ए दे वैसु ह मइके जाए के तैयारी करत हे अउ जोरन में आहे ते साबुन मन ला तको लेगहूं कि निकाल रे दादा। कैसे? चॉकलेट कैसे लगत दादी? बढ़िया। गजब का स्वाद है। ले बोल ना, मैं कहा तो तीसने। गजब का स्वाद है। गजब का स्वाद है। ऐसे का नहीं से, गजब का स्वाद है। हाँ, गजब का स्वाद है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज के व्लॉग कुछ इस तरह से है कि चेहरा में स्माइल नहीं आ पात है, काबर कि नोनी मइके जाहूं कि एकदम हाँसत हे। अरे हंसी ना करते। तो आग जात रहते हैं। अरे। देख ना, जतना बेर भी मोटा ला देखते त रोवत हस का, रोवत हस का कि कुथे, रोवत हो का भी? रोवत हो का? लगत हे। अरे लगत हे कथे, देख, कब आबे? जब तू लेगे ना। एमे बोल तो एक बार, जब मैं लेगे ना हूँ तब आबे। नहीं। वो, एकर कोई मतलब नहीं। सबूत के तौर पे रखत रहे मैं। मइके जाए खुशी भैया याद है। अच्छा। आज हरे 15 तारीख और कल 16 तारीख के लेगे बर आही हमर चाचा ससुर मन हा, लेकिन मैडम ह नहीं, आजे दोपहर में, 15 तारीख के दोपहर में पूरा जोरा करत भैया, काली सामान जोरे बर समय नहीं मिलही कथे। तो सब काम कल मोला करे पड़े। ओ, कहीं मत छूटे कि एकदम भैया, कहीं मत छूटे कि घरे ना। नहीं तो का। नाराज नहीं। हाँ। आपला हमर समिति के सदस्य बनाए जात हे। आपला कोई भी फंक्शन होही त हमर एहे में कार्यक्रम में भाग लेना हे। त देख सकथो आप मन ह, आज से हमर समिति के सदस्य हो चुके हे। अब ये दे बेच लग गए हे, एकदम ब्लाउज में मैच करत भाई, एकर बेच ह एक नंबर दिखत हे। अतना तारीफ करथो तब बोलना इनकावर रुपया दे नहीं है, एकदम कंजूस है। अभी तक मोला 1 रुपया नहीं दे, जब ले आहे तब ले। ये दे गोली बिस्कुट खा लेबे, गुड्डू भी दे। दे देबे मोला। मैं अब कतना देत रहथों तोला भाई, अभी देख हाथ रुक जा, एकर बर खा ला। फ्रिज में। ये खा खा के पागल हो जी दादा, देखात हम। पूरा खबड़ी आदमी है। यहाँ देखत क्रीम वाला ब्रेड, क्रीम है क्रीम। यहाँ देखत, यहाँ दे, वो जोर के लेगी और फालतू फालतू बोलत। यहाँ दे, यहाँ दे। हमर राजनांदगांव में बहुत अच्छा अच्छा मिलथे, समझे? तभे त ला रहे सब बड़ अकन जोरन में। हाँ। यहाँ दे। जोरन में नकटा मुरकुट लाते तो कम से कम। यहाँ दे। मना कौन करिस हे, ते करे हस ना। अरे त मोर फर्ज हरे मना करे के, तोला लाना चाहिए ना। हाँ, अच्छा ना। ए, फालतू के उल्लू बना दे सब भैया, राजनांदगांव में मिलथे, वो मिलथे, लाना से कहीं नहीं, कैसे जानबो का मिलथे तो। हम कतना लाथन तोर बर, हम तो जब ले ते आज तब ले लाते हन। चॉकलेट, आइसक्रीम, बादाम, काजू, किशमिश, दूध, मलाई। एक दिन रायपुर लेगे रहे हम, पिक्चर बादाम, काजू, किशमिश। सब डलाए रथे मन में। इही मन में, इही मन में डलाए रथे। लाए कब हस तेला बता। एला लावत नहीं ना हो। एला ना हम बेकार हे। इही मन में डलाए रथे वो। छी, बेकार हे, मजा नहीं। चल ते पगली हस। हाँ, बेकार हे कहा थे, अभी खाना खा के तेकर बाद अउ खइसे ही चल। हाँ, नहीं खाऊं। फंटा मारा। झूठ। फंटा मारा था। झूठ। अरे दादा रे। एक चीज भी खाबे ना तब बता। हाँ, नहीं खाऊं मैं, हाँ। जब भी बैग में कोई सामान पैक करना है तो ऐसे पैक करहू तो सामान ज़्यादा आथे, ठीक है। बैग ला ऐसे खड़ी रख दो और पूरा ऐसे लेटा लेटा के सब ला डाल दो तो बहुत सारा सामान आथे। और ऐसे सुलाए वाला डालबे ना, बैग ला सुलाए के रख के ऐसे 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 वाला, तो बहुत कम सामान आथे। लेत खा तो, लेत खा के देखा तो। वाह रे, पूरा डाल तो एक बार मुंह में। लेन, लेन एक बार। वाही दे। तो अभी शाम के 5:30 हो चुके हे और नानी सूत के उठ गे हे। सूते रहे नानी? हाँ। मैं वीडियो बनात हूँ तो तोला अच्छा लगथे कि नहीं लगे? लगथे। मजा आथे ना? हाँ। अच्छा लगथे तेकर सेती बनाथन ना वीडियो। हाँ। फुल मजा आथे। हाँ। ना? हाँ। हाँ, तो सब झन देखथे तेकर सेती बतात हों भाई। मजा आथे नहीं? मजा आथे। का सा खात नानी? बरबट्टी। अउ बरबट्टी चूरे रही त नहीं चूरे रही? कोन बनाए रहिसे? अउ चूरे रही त नहीं चूरे रहिसे? जिंदा रहिस का? जिंदा रहिस नहीं? जिंदा रहिस के मर गे रहिस नानी? जियत रहिस। आज बरबट्टी साग चूरे रहिस, बरबट्टी जिंदा रहिस ना। जिंदा रहिस। सब्बो झन अभी का खाथे? डबल रोटी। ये दे, डबल रोटी कथे कि डबल रोटी कथे? डबल रोटी। ये डबल हे, तेकर सेती डबल रोटी। ब्रेड हे, हरे हे, एहे वाला, क्रीम वाला, अंदर में क्रीम डला हे। ऐसे खाथे एला दे। स्वाद तो गजब का है, स्वाद तो गजब का है का। मैं कहा तो इसमें। स्वाद तो गजब, गजब का है। हाँ। चीज में वो मजा नहीं है। स्वाद तो गजब का है। स्वाद। फिर से नानी, देख, ऐसे कर रहे थे पहले, ऐसे कर, ऐसे कर नहीं दे ब्रेड ला। हाँ, स्वाद तो गजब का है। स्वाद तो गजब के है। अभी एक नंबर बोली, लेकिन ऐसे करे नहीं यार, लेकिन ऐसे, ए देख, ऐसे रहते ना, स्वाद तो गजब का है। स्वाद तो गजब का है। मुड़ी ला ऐसे वो ऐसे। स्वाद तो गजब। एक नंबर करे नानी। हंसई के मारे खा नहीं सकत बात। ये देखा तो स्वाद तो गजब का है। अरे बोल ना। स्वाद तो गजब के। थोड़ा नहीं है इसका जरा, नानी अच्छा करिस हे। नानी अच्छा करिस, तेकर सेती नानी ले ठो दिया जाए ब्रेड। मतलब गजब के नहीं है। गजब के है। संगवारी हो, मैं जाहूँ कहात रहे हूँ, तब पर रोवत रही। मैं इसने दिखते नहीं हो रोए टाइप से। अब्बड़ रोवत रहिस, कटहल, कटहल के मंचा, मंचा ऐसे कि नहीं रोवत रहे ना, नानी। नहीं रोवत रहिसे। हाँ, नानी, रोवत रहे हो। नहीं रोवत रहिसे। रोवत रहिसे। रोवत रहिसे, रोवत रहिसे। पापा रोवत रहिसे, पापा। नहीं रोवत रहिसे। हाँ, बोल पापा। त अभी नानी अउ वैसु के युद्ध माते हे। लेत नानी रोवत रहे हो वो। मोर साइड है, मोर पापा। नहीं रोए। रोवत रहिसे पापा, तो देखे, हाँ बोलना था। ये बोल तो नानी। नहीं आए रोई उसने पर। ता? ता रोथे ना। रोथे ना, नहीं रोए। संग ला छोड़ के जाओ। यहाँ एक महीना रहे रहा, उही रहा। त अभी मैं गे रहे हूँ मार्केट साइड, और मार्केट साइड से लाए हूँ गुपचुप। आज वैसु के डिमांड रहिसे गुपचुप खाए के, तो दही गुपचुप मैं लाए हूँ। पहला भाई बनाही अभी, जा बना। ये दे बनाही तन सबो झन खाबो। दही गुपचुप। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि मोर हस्बैंड हा मार्केट गे रिसे, तो बहुत सारा सामान लाए। बहुत सारा, बाप रे। मोर बहन मन कल आने वाला है, मोर चाचा आने वाला है, तो ओखर मन के लिए पूरा इतना सारा। तो कल में हाँ, मोर चाचा मन आने वाला है, तो मटर पनीर के सब्जी। गुपचुप हो चुके तैयार, बस दही डालना है, ये दे, अउ खात जाना है। चल, एक ठो खा के दिखावे तो, एक ठो में डाल तो। अरे। सबसे पहली भोग लगाथन माता जी ला। ये दे, भोग पा ले हे। कैसे लगे हे? जा मामा ला खवा का तहन देबे मोल, ठीक है? तो आप मन देख सकते हो कि मोर हस्बैंड हा कोन वाला आइसक्रीम ला हे, बहुत सारा है। और का है? काबर सुसकत हस वो? चौपाटी, कुल्फी, ये भी बहुत सारा है। बाप रे, इतना सारा तो नहीं मंगाए रहूँ मैं, का बोला। तो तोर बर थोड़ी लाहन भाई, हमर साली और हमर साला मन आने वाला है। इतना सारा chocolate, five star, dairy milk, KitKat. आप मन ला चाहिए तो प्लीज यहाँ पे आ सकते हो और खा सकते हो। हाँ, मोला खवात नहीं हस। दादी, कल मैं जाहूँ त मोर कतना रुपया धराबे ते? कतकन कहाँ दाई, उही दिही गा, वो हा तो दिहीच भाई, त ते दादी हा तो उही धरथे, उही धराथे। त तोर एक थैली में को पैसा नहीं है वो? ये देख ना, दादी, दाई, चलो, रुक जा, रुक जा। एला ना वसूल ना, एक बार ऐसे वाला चुम्मा ले, ऐसे वाला। ये तीनों में से कौन से चॉकलेट ला खाबे? ले, तहूँ खाया। ले। वाह, वो महंगा वाला है, 10 वाला। ज्यादा महंगा झन दिन का। डेयरी मिल्क खाते हैं। हैं? दे, मैं तो खवात हूँ, रुक, कैसे खाते बतात ना। दिखाते। नानी खाइस मंच, हाँ, हाँ। अउ दाई खाइस डेयरी मिल्क, अउ माँ खाही किट कैट। ये ले माँ, किट कैट। चॉकलेट कैसे लगत दादी? बढ़िया। गजब का स्वाद है। ले बोल ना, मैं कहा तो तीसने। गजब का स्वाद है। गजब का स्वाद है। ऐसे कर ना, ऐसे। गजब का स्वाद है। हाँ, गजब का स्वाद है। बढ़िया लागत है ना। सही में। अब तोला? गजब के स्वाद। ये खास नहीं है का, झिल्ली ले हाथ चीरत हे, अब गजब के स्वाद है। अरे सुनो ना, सुनो इधर। दादी का कहत हे, एक ठा खा डले, फिर भी मैं खाएच नहीं हो कहा। हाँ वो। और तो कैसे गजब के स्वाद है? खा तो नान नान गा। हाँ, गजब के स्वाद है। गजब के स्वाद। ऐसे देखा है टिप चॉकलेट ला, ऐसे दिखा ना। ये। हाँ, अब कर, गजब का स्वाद है। हाँ, गजब का स्वाद। ले सिर ला हला के बोल, मुड़ी ला। गजब के सुंदर है। ऐसे कहीं लगा। गजब के। नानी को भी खांसी आ गए। अभी सब झन ए जगह गुपचुप खाहन बैठ के, सब झन बैठे हन। तोला कैसे लागिस गजब का स्वाद? लागिस हे बढ़िया। ते का गजब का स्वाद। गजब के स्वाद लागिस हे। ते कर तो गजब का स्वाद है। भले बूढ़ी हो गए, लेकिन काम इतना करथे, बर्तन मंजई से लेकर पूरा दुआर बहरई सब एकदम गजब, गजब के स्वाद है। देख सकते हो संगवारी, हमर घर के मन ह पूरा चॉकलेट ला खा के रैपर में इसने फेंक दे हे। अब भी झाड़ू कर रहे हो मैं यहाँ। एला कहीं चीज के चिंता नहीं रहे, बस कदे जग कचरा बगरत तेला देखत रही और टुक टुक उठा उठा के डालना है कूड़ादान में, है ना? स्वच्छता अभियान। स्वच्छता अभियान में बहुत बड़े हाथ है एकर, हमर घर के स्वच्छता अभियान में। हाँ। त अभी देख सकत हो हमर पूरा परिवार एती बैठे हवय। ए दे, मैं ह वासु पटेल हरों, अउ ए ह वैशाली पटेल हरे, अउ ए मोर दादी जी, ए मोर भाई, मोर नानी, अउ एती पापा अउ माँ। त अभी हमन सब झन एक जगह बैठे हवन, अउ अभी खाबो खाना। अउ का सब्जी बने वैसु? लाल भाजी। लाल भाजी अउ का है? दाल। दाल। त संगवारी हो, अभी खाना बन चुके हे। अब ये दे खाना आ चुके हे, आप सब ला दिखत होही, दाल फ्राई हे और हे लाल भाजी। तो मैं सोचे रहेंव कि चौलई भाजी होही करके, लेकिन लाल भाजी हे। तो चलो खाना वाना खाथन, आज के ब्लॉग ला एंड करथन, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।